तो मैं ढाल के। और भेदी सै ये धरती पता। ओहो। हाँ। उनके कान में पहर के ये लत्ते जाओगा के? कान में? हाँ। तो कान में मैं क्यां जाता? कान में तो बूढ़े बडेरे जाया करें। तो तू जवान सै इबे। अच्छा, मैं और के बूढ़ा हो रहा सूं? तन्ने किस बल तै बूढ़ा लाग्या बता? हद कर दी, घर में बालक आ रहे सैं, शर्म आनी चाहिए थोड़ी घणी। ये लत्ते पहन जो करे रह के। बालक आ रहे, लत्ता में के कसर सै देख, पैंट देख, टी शर्ट देख। लत्ता में तो कोई कसर कोनी। और मेरे में के? उम्र देखी जा सै। उम्र कितनी? मेरी हुई सै 37 साल। अरे ये तो है ना, तेरे बापू ने गलती करी, झूठ बोल के ब्याह दी। बोले, म्हारा छोरी तो है ना 22 साल की हुई सै, और तू थी 42 साल की। मेरी तो पिलसण बंध रही थी, जब दिखा ना थी तन्ने। मन्ने के बेरा, मैं के देखण गया था, हम तो विश्वास पे ब्याह ल्याए। अरे एक काम कर, कान में जागी तू। मैं? हाँ। तो मैं ही बूढ़ी हो रही सूं फेर। और बूढ़ी नहीं, तू अपना जवान समझ रही सै, बूढ़ी घोड़ी लाल लगाम। तो या बात है ना, तेरे पे भी लागू है, बुढ़ंगड़ डट जा। और किम्मे कह ले, बूढ़ा नहीं कह देगी, जबान संभाल के बोल्या करे। अच्छा, और कितना 16 साल का छोरा कह दी बे? तो फिर के छोरा तो घाट भी सूं मैं, बता, किस बल तै कमी है? ना घाट क्यों है? छोरा तो देखे कुर्ते पजामे पहरे है, और आप देख जींस और टी शर्ट, कड़ै जागा? तो कित्ते जाओ, मन्ने टोकै नहीं गी, हैं? शुभ काम में जा सूं, कड़ै जागा, कड़ै लाओगी। शुभ काम ने के टिक्का करवाना चाह तू तेरा? किम्मे भी करवाना चाह, तन्ने के मतलब सै? ना, तेरा बाप ने मतलब सै और ब्याही आ री सूं तेरे। मैं न्यू कहूँ सूं, जबान संभाल के बोल ले ना, दिखे सै आलो थे, आधा खाली जागा। अच्छा। हाँ, अपना काम सै वो कर ले। मैं तो मेरा काम मैं करूँ, फिर तन्ने भी समझाऊँ, तू भी तेरा काम कर लिया कर। रहण दे, ज्ञान ने समझाण ने। उम्र का हिसाब तै रह ले, फिर कान रहण दे। तन्ने तो राजी होना चाहिए, अक मेरा धणी पैंट बुशर्ट पहरे है और न्यू छैल छीट रहे सै। राजी, मन्ने तो शर्म आवे सै, के करूं? छोरे तो कुर्ते पजामे पहर के लिकड़े है गाल में के। और तू ये पहर के लिकड़े ना, लोग नरे ताने दे सैं। पढ़ी लिखी तो आज कोनी, जमा अनपढ़ गुंवार सै, तन्ने क्यां का ज्ञान कोनी। और मैं कर रहा बीए पास। के काम आई फिर वा? के काम आई? बीए पास काम के आई? काम आए न्यू गाम में लिकड़े ना, जिन्नू कहे, हाँ, यो गा चंद्रपाल। आ देख छैल छीट, किसा सै। न्यू कह लोग, देख काणा, रिफड़ोड़ा, शर्म ही कोनी आवे। ओए, कोनी का काम कर ले तेरा। मैं तो काम ही करण लाग रही। बाल बांध दे मन्ने। उनके कान में चला जा लतड़े बदल के। मैं कोन जा, के तो तू जा गिर के छोरा चला जागा। मन्ने ना काची तो कौन आओगा? बेशरम है। रे, देखिए मनहूस बोलण लाग रही सै। सही बोलूं मैं तो, चला जा। रे, इसने लुगाई ने ना, घर में माणस सुहांदा कोनी। देखी ढाल बोलण लाग रही, जा तो गाए, और तेरे डाटे डाटू हूं मैं। कोई बात कोनी रखा, कर ले, कर ले, ले शीशा में दिखाइए एक बार। बाबू, थोड़ा खांस के आया करो। अरे खांसण ने, बूढ़े खांस्या करें सैं। तो फिर वो घर में बहू बेटियां का घर हो रहा है, न्यू थोड़ी होया करे। अरे तो कोई बात कोनी, पढ़े लिखे सैं, हाँ, अपना न्यू दिक्कत थोड़ी है, बूढ़े बाढ़े करया करें, घूंघट काढो, किम्मे आंट कोनी, दाऊं रहो किसे तरह, हैं? ठीक सै बाबू। देख, शर्मावे सै, शर्माण की के बात होती? बाबू, कितने ना शर्माती मैं, इज्जत करूं मैं थारी। फिर ना शर्माती तो यो पल्ला क्यों कर रख्या सै? किसी बात कहण लाग रहे हो बाबू, यो पल्ला तो इज्जत सै थारी। यो पल्ला तो तू गाल में कर लिया कर रेखा, घर में कोई जरूरत कोनी पल्ला करण की। अरे एक बात बताऊं, मैं घणा बड्डा भी ना सूं, बालकपण में ब्याह हो गया और फिर ये औलाद पैदा होगी तावली ये। हाँ तो बाबू, सूं तो थारे छोरे की बहू है। अरे तो फिर के हो गया, मेरे भी तो बहू सै, वा करे मेरे तै पल्ला, इसी है तू अर इसी वा। बाबू, किसी बात कहण लाग रहा है, थोड़ा तो संभल के बोल लो, थारे बालकां जिसी सूं। तो रेखा, एक बात बता, मैं भी तो बालक ए सूं, मैं के बुढ़ा सूं? अच्छा, छोड़ इन बातां ने, तन्ने या तो बताई ए कोनी, मैं किसा का लागू सूं? मैं के बताऊं बाबू, अर तम धोती कुर्ता पहरण की उम्र में ये पैंट पहर के खड़े हो गए, के अच्छे लागो हो? वाह, बताई है, मैं कोनी बुढ़ा, बुढ़े पहरया करे धोती कुर्ता। अरे ये हाथां में देखिए, के ये चूड़ी चाड़ी भी कोनी पहरी, मन्ने बता दे, मैं ल्या दूंगा। बाबू, दूर रह के बात करया कर। अरे दूर ना तो मैं के कुहार, ये देखिए किसा सूट पहर रही सै, वो जाली आला और कटमा कटमा सा, वो तेरे पे एकदम गच लागेंगे। बाबू, कई दिन हो गया थारी बकवास सुनती ने, घणी फालतू बकवास करी ना, थारे बेटे आगे बता दूंगी। कोई बात कोनी, बेटा भी मेरा ए सै, और शर्माया ना कर, इस ढाल की बात सै ना, किसे नहीं बताया करे, और किमे चीज की जरूरत हो, मन्ने बता, मैं जाण लाग रहा हूँ बाजार में। की जरूरत कोनी बाबू, और पहली बात एक लास्ट बार समझाण लाग रही हूँ, भीतर बड़ै ना तो खासी खुर्रा करके बड़्या कर, अर नू देख लिया कर, मैं थारे छोरे की बहू सूं। मन्नै बाहण तो कोनी, करणा तो कोनी आवै खासी। सब किमे करणा आ जागा, ठीक सै। कौन? नू तो देख लिया करो कम तै कम म्हारा रिश्ता के है। अरे मैं पैड़ बजा दूंगा। पैड़ बजा दूंगा, ठीक सै बाबू। थारे गेल तो बात करणा भैंस का आगै पीटणा। ले भाई, मुँह नाराज हो जा सै। देख, मैं तो ये प्रेम में कहण लाग रह्या सूं। अरे बता, बेरा है ना, मैं इनका समझ में कोनी आवै। देख भाई, इब टाइम हो झाड़ू काढण का। तो के बात होगी? ये बात होगी। ये वो, एक बात बता, जांदा माणस की पैड़ नहीं बाहरया करें। ये बाबू वो काण में गया सै? अरे हाँ, माँ। हाँ। गया था तेरा बाबू काण में। एक बात बता, मेरे बाबू ने समझा कोन सकदी, हैं? हम तो कुर्ते पजामे पहरां सां, हम तो या चौधरी वाली जैकेट सी पहरां सां, अर मेरा बाबू वो जींस की पैंट अर वा मोहित वाली टी शर्ट पहर के गया। काण में न्यू ना जाया करे माँ, उठै बेइज्जती हो जाएगी, कोई किमे कह देगा जिधर। कह देगा, फिर उसकै के शर्म सै? अर दूसरी बात, वो के काण में थोड़ी गया सै, किरका के ने। तो कित गया है? मन्नै को बेरा ना, न्यू बोला, तेरे ती के बताणी, कित जाऊं सूं। तो पूछ तो लियो रे माँ। ए, पूछी थी, काण की कही थी, माँ, ये लतड़े पहर के कड़ै काण में जास तू? न्यू बोला, मैं को काण कुण में जाऊं ना, बुड्ढे आदमी जाया करें, मैं के बुड्ढा हो रहा सूं, बता। छाती फूक रखी इसने भी। साले पाड़ दिए बाबू ने तो। जींस की पैंट गिरका के गया बाबू। तो फिर माँ, के तो तू चल जाए और के फिर वा बोड़िया रेखा चल जाए। भाई, मेरे पै तो देख जाया ना जा, तू जाया, मेरी तो आसंग कोनी। फिर माँ, मेरा बाबू भी कोन जा और तू भी कोन जा, तो फिर तू मन्नै जाणा पड़ेगा, तो ले मैं नहा ल्यूं सूं। अरे, काण में जा सै, किसा नहाणा सै, आके नहा लिए। ए माँ, पाणी गरम तो हो रहा, नहा लेगा। फिर भी, वाए बात, जवान मोट सै, आके फिर नहाणा पड़ेगा। अरे ठीक सै। अरे, रोटी तो खा जी भाई, बन गई। माँ, फिर उनकी गाड़ी खड़ी होगी, फिर वो न्यू कहूँ बुलाणा देंगे। अक इनका तो घर तक कहणा है, वो सै, लेट हो जा सै, फलाण ढिकड़। Our new तो बता दो, मेरा बाबू गया कित सै, कोई गाड़ी गुड्डी लेण गया सै, कोई शॉपिंग करण गया सै? बेरा ए कोनी कहूँ, और मन्नै के बता के गया सै वो बुढंगड़े। साले पाड़ दिए भाई बाबू ने तो जमा जमा। ठीक है, एक बात बताऊं माँ, आप ही तो लेके मैं कोन कहा, लेकिन गाम राम के थूकेगा? या बात भी कही थी मन्नै। न्यू बोला कोई किम्मे कोन कह, न्यू और कहाँ देख के सुथरा लागा सै। हाँ, तो फिर पहले मंदिर में गया होगा माँ, हम तो ना बाबू का गेल पड़े रहो। हाँ, मंदिर में न्यू जाया करे उसकी ढाल, किमे लेके गया सै के घर तै। इनका के ना डोगा घुमांदा गया सै। बाहर तो ले लेगा प्रसाद तो। प्रसाद तो ले लेगा, उसकी उम्र भी मंदिर में जाण की बता, अपणा 16 साल का बताण लाग रहा थी, हैं? अर तू ना घणी बाबू कान ना बोल्या कर, ना तू छितेगी। देखिए माँ, मैं के बाबू कान बोल गई? ठीक है, वो उए घणा गिरकाणा सै। तो मैं तो बात बताई है, एक मंदिर में गया होगा सवेरे पहले, और कित वो किते मंदिर में ना जाए, सब भला कोनी राम के नाम लेणिया। राम के नाम तो बुड्ढा आदमी लिया करे सै, वो अपणा अपणा बुड्ढा समझाए कोनी जब। ठीक सै माँ, मैं तो जाऊँ काण में, अर मेरे बाबू ने ना आंदी समझा दिए या बात। अरे समझाण ने कह कह के मैं तो जमा पागल हो ली, फिर उस आदमी का एक भी अक्कल नहीं लागे। ठीक है, वो ताऊ धनपत भी कह था, न्यू बोल्या बेरा कोनी, अक म्हारी बहू उठै गोबर का ताहड़ा उठवावै थी, अर आके उठवाण लग गया, बेरा कोनी हाथ का हाथ लगा दिया, के करया, ये भी उलाहने आण लग गए। तो गोबर का ताहड़ा ठांदे हाथ पे लाग भी जावे माँ, या के बात हुआ है? ठीक कहूँ हूँ, तन्नै कोनी बेरा सारी बातां का। लाग जा हाथ पल्ला। ठीक सै माँ, तू काम कर लिया के ने? ठीक सै भाई, जाओ, ये किसी झाड़ू मारनी है। तेरे पहली ढाल के बुड्ढे, तेरे बुड्ढे हो। ले मंजू, तन्नै तो पाणी भी कोन भरणा आवै। के बात हुई? ये नलकी नै ना, नू पकड़्या करै इसी पड़ नै। वो दूसरा हाथ लगा। हाँ, नू। और वो हाथ और लिया। अरे, नू पकड़ के ना, नू, ये खिंडै कोन का पाणी। किसी किसी हरकत करण लाग रहे हो बाबू? अरे, सही बात बताण लाग रहा सूं, तेरे समझ में कोनी आवै। तो पाणी तो भरूं थी, नू भी भरया जाओगा। अरे, यो देखिए कितना खिंडा दिया पाणी, नू भरया करै के? बंद कर दी मोटर मैंने। मोटर तो बंद ठीक सै, इब तो फिर चलाओ ना, जिद फिर पकड़ एक बार नलकी, देख बताऊं तन्नै। ठीक सै बाबू, भर लूंगी मैं आपे। ना, कोनी भरणा आवै तमनै, लखण तो सै कोनी। और दूसरा दोनों हाथ लगा कर। ठीक सै बाबू, मैं भर लूंगी आपे। के पाणी भर लेगी, किमी सीख ले, अर मेरे बरगा सिखाणिया नहीं पाओगा तन्नै। रहण दे बाबू, सीख रही हूँ मैं तो, थामे ना दुखी हो। हे मंजू, तू की के होणा सै, तू जाड्ड में भिजण लाग रही, मेरे तै के देख्या जा सै? तो बाबू, थामे किते बीमार हो जाओगे, पाणी पुणी लाग गया तो। अरे किम्मी कोनी हो मेरे, मैं के बता, देखिए क्या बीमार हूँ था, सूट बूट पहर रहा सूं। फिर सूट बूट पहरण तै के बीमारी ना हो बाबू, या किसी बात वो नहीं आवे। ज्यादा सेध गया ना तो सेध दे जागा फिर बुढ़ापा में। तामी शीला हाथ में पाणी रखो, मेरे तै कोन देख्या जा, गरम कर लिया करो। और फिर, अरे एक बात छोड़ ना तो, ये देखिए के पहर रही सै या स्वेटर, इसते तो बढ़िया तेरी सासू पहरे सै। तो नई दुआ ल्याओ बाबू बाजार में। हाँ, नई दुआ ल्याऊंगा, तन्नै बताइए कोनी इब ताई। अर सोहणे सोहणे लत्ते पहरया कर, नू सोहणी लागे, अब बढ़िया। रेखा तै भी सुथरी लागै तू। ठीक सै बाबू, दुआ ल्याइयो तो बाजार में तै मन्नै। हाँ मंजू, तू बाबू बूबू ना कहा कर, हैं? सीधा नाम ले लिया कर। किसी बोली बात करो बाबू, सीधा चंद्रपाल जी किस तरह कह दो? बाबू नै तो बाबू ए कहूंगी। तू छोड़ दे ना बातां, तू तावली तैयार हो ले, फिर बाजार में ले चलूंगा तन्नै। अरे पाणी की बाल्टी मैं भर दूंगा, तू चिंता है, मन्नै बता दिया कर कि काम बर्तन कर। साफ करने, पाणी तो मैं ले जाऊं बाबू, फिर नहा के फिर चलांगे बाजार में। हाँ, तावली जा तू। ठीक सै, तो मैं मेरी माँ नै भी कह दूंगी, मेरी माँ भी एक स्याल ल्याण की। रे उसनै छोड़ दे ना, फूकेगी उसनै, उरै ल्या देंगे उसका। ठीक सै बाबू। हाँ, आप ही दोनों चल लांगे। ले जा बाल्टी। और हो ले तावली तैयार, बार ना लाइए। ठीक है बाबू। ठीक सै। के देखण आई थी फोन में? के देखूं? अरे यो भी। अरे यो मेरी जैकेट पहर रही तू? फिर तेरी जैकेट पहर रही हूँ तो के जुर्म कर दिया? टाटा लगा था तो पहर ली। और दुआ ल्याऊंगा मैं तन्नै, जब खत्म हो रही है तो बता दे। खत्म ना हो रही, वो कह्या नी करै, अपणे धोरै चाहे भरी अलमारी हो, पर आदमी के लत्ते पहरण का एक न्यारा ही सुकून होया करै। अच्छा, मेरी वा पैंट और वा टी शर्ट ना पाई, कित गई? तेरा बाबू पहर के जा रहा है। मेरा बाबू? हाँ। ये बुढ़ापे में? देख ले ना, जब तन्नै बेरा कोनी अपणे बाबू के चलतरा का। शायद इसा है वो, पर नू ना बेरा था, मेरी फंसा जागा। इसा है नी, वो तो न्यू भी कह है, अक मैं बुढ़ा कोन्या, मन्नै बुढ़ा मत कहा करो, अर ना मैं बाबू, मैं तो छोटी सी उम्र का हूँ। या बात तो तू ठीक कहवै है, बाबू तो पालने में खेलै है, माँ नै कह देगी पोतड़े पातड़े तार लेगी। तम भी थारे बाबू की ढाल सारी हाण मजाक में रह जाओ, अपणे बाबू नै समझा भी दिया करो। ये बाबू हंसी मजाक भी कोन करै के? ये हंसी मजाक की बात सै? न्यू बता दे, उसकी धोती कुर्ता पहरण की उम्र सै, वो गाड के पैंट चाल पड़ै, सुथरा लागै सै? सुथरा लागै जब तो पहरै है। देख, कति भी न्यू कोनी सोचता, उड़ै ब्याहे थे, बालक हो रे, बहू आ री। पहर लेण दे बाबू नै जितने दिन पहरने हैं, अगले नै अपने शौक पूरे करण दे। पहला दादा नै पहरण दिया करदा बाबू नै भी। मन्नै तो लागदा कोनी अक दादा नै पहरण दिया होगा, दादा की क्यूकर मान ली होगी, जब बालकां की शर्म ना करता था वो। फिर जब दादा के हाथ में चौधर थी, इब अपने हाथ में आ री, तो जो चाहो वो ही करेगा ना। उसका दूसरा ब्याह और करवा दे, नई माँ ल्या दे उसके खातर, यो भी सपना है उसका। बावली बावली बात ना करै स्याणी, बाबू और विचारां का है। सही कह है, बापू के और विचार सैं। छोड़ तू बाबू बाबू की बातां नै, तू बता, रोटी पाणी खावैगा अक इब और कसर सै? घाल दे यार, घाल ले, जब तो खाऊंगा। क्यां तै हाथ कोन थारै, मन्नै बणा के धर राखी है। पे खुआ और दे। हाँ, कति मुंह में चगल चगल के दे दूं। और? हाँ, उसमें भी हंगा लागै है। तो आराम तै खुआ दे, घाल दे, चल रोटी घाल दे। चल ठीक सै, घाल दूंगी। अपणे आप तै रोटी भी लेके कोनी खाई जा, वे भी इनके मुंह में तोड़ तोड़ के देओ। काका राम राम। राम राम। एक बात सै काका, पूरा मॉडल जमाना मारया है। बोल, किसा? पाणी न्यारे, जींस न्यारी, टी बोल। इस उम्र में शर्मा ले काका की। आ जा तू। एक बात बता, के कमी सै बता? अरे कमी तो कोनी काका, मैंने क्यों शर्मा ले? शर्मा ले? तेरे पोते होण आले हो रहे हैं। शर्म तो आणी जाणी चीज सै मेरे यार, बेशरम होणा चाहिए माणस नै। तो काका तू तो हद कर रहा है। एक बात बताऊं के, मेरा हो गया था छोटा सा का ब्याह, नहीं वो छोरे हो गए बराबर के, तो मैं गया यार बुढ़ा हो गया सूं। ना, तू तो बॉम्बे आड़े बनाण हो रहा है, जींस देख, सोहणी लागै काका, कुर्ते पजामे पहरया कर, धोती बांध्या कर। ते ये है ना, बूढ़े बात ना करया कर। हनुमान, तेरी उम्र में मेरी उम्र में घणा फर्क ना है, कोई साल दो साल का ही फर्क सै। और तेरी डाढ़ी तो धोली होगी, और मेरी देख काली पड़ी है नू की नू। काका, ये नाई का रोज तीसरे दिन डाई करवाणा तै काली कोनी रे, या तो धोली होणी है एक दिन। अरे एक दिन धोली होणी चाहिए तो कोनी, और तन्नै तो बड़ाई करनी चाहिए। का सुथरा है, बहुत घणा लाग रहा है तू तो। एक बात सै काका, तन्नै इंग्लैंड छोड़ आया हूँ, उड़ै तू कच्छी निकर में रहा करी। अरे कच्छी निकर, इंग्लैंड यार, आपने कौन ले जाए? मैं उड़ै इंग्लैंड बना दूंगा। टी शर्ट पहनने की जरूरत भी कोनी काका उड़ै, उड़ै बनियान मार बस चड्डी चड्डी में रहा करी। जाडा कोन पड़ै के उड़ै? जाडा के तेरे सारे उठै पूरे हो जाएंगे। अरे मैं तो, तू यार एक बात है हनुमान, समझदार हो तो शर्मा ले काका किमे, शर्मा ले किमे थोड़ी बहुत। वो कही थी ना यार, शर्म तो आणी जाणी सै। एक बात बता, के कमी सै? देख, टी शर्ट देख, जींस की पैंट देख, बूट देख, और चश्मा तो तन्नै देख्या ही कोनी मेरा। ना, हैं? कत्ती नू मैं नू शाहरुख खान लागे है। ईब देख, ईब बता। ये भाई, गाल में चल रहा है ना, जिन्नू लागे भाई, यो है गाम में छोरा। फिर तन्नै काका कहने की टाल कर दिया, तन्नै छोरा कहा करांगे आज पाछे। अरे ले, छोरा कोनी भाई, कह दिया करे। ना, छोरा कहा करांगे। ये आडी बात ना करया करे। ठीक सै काका, तन्नै तो समझा लिया ना, तो भी तन्नै उल्टी लागे है। एक बात बता, दुकान दुकान किसी चल रही तेरी? दुकान तो बढ़िया चल रही है, फिर वो बहू ने रोज दुख रहा है। तो एक बात और सुन जा। हाँ। आज आऊंगा दुकान पे और बहू भी आओगी, बढ़िया बढ़िया सामान देना सै। हे भगवान, अरे काका डट जा, उसका भगवान दवानी है, छोरे सैं तेरे। अरे वो काम पर जा रहे हो ना, टेम में कोनी, फुर्सत है कोनी, फिर मैं चल आप ही दुआ ले, क्या आट लाग सै। काका, मन्नै सुण्या था भाई कलयुग आ रहा, लेकिन मन्नै आज बेरा लाग गया, कलयुग तो कत्ती दौड़ लिया। दौड़ लिया, इन्नी कलयुग कोनी आ रहा। आदमी की सोच बढ़िया होनी चाहिए, मेरी सोच है पढ़्या लिख्या की। काका, देख। थारी मेरी अनपढ़ वाली सोच है। एक बात सै काका, मैं तन्नै कहंदा भी शर्माऊं सूं। ये? बाकी तेरी नीत मन्नै ठीक कोनी लागदी। अरे नीत ने एक बात बता, कोई आंगली ठाणिया कोनी गाम में, कोई गलत काम करया हो तो बता। काका, तन्नै अच्छा करया भी के है, हमें ना और शर्म आण लागी। अरे बुरा भी के करया सै? मेरी बात सुन, कोई उलाहना कोनी दे, तैं उलाहना दिया सै गाम में शर्म है। ना, इस पर हवा में घणा सोहणा लागण ला रहा काका। अरे, के कमी? ओ काका, मेरी गलती सै, मन्नै पाट लिया बेरा, इब जा कर ले काम। अरे काम, काम तो किम्मी कोनी। मैं तो लेट हूँ काका, दुकान पर जाऊँ, मैं तो समझाण लागे तो काका किम समझ गया। ठीक सै, तो मैं दुकान पे आऊंगा घंटे में, ईब आया मैं, तू दुकान खोल चाल। हाँ, ठीक सै काका। और बढ़िया बढ़िया सामान देख, डुप्लीकेट दे दे। अच्छा। मेरा कोई तेरा। माए। हाँ। मेरे बाबू घेर में जा रहे, इतनी आया है ना है, रोटी बना दियो रे, गरम गरम खा ले रे। बावली हो रही, उसकी तसल्ली से कोड बराओ, बना के धर दिया करो, खा लेगा आप। सब है कि माँ बुढ़ापा में नुए जवानी का पैरा लगावे है, अरे तो बुढ़ापा ही है। वो तो अपना अपना बुढ़ा समझा कोनी। जिद्दे तो बेरा पाटेगा, रोटी पो के धर दिया करो, और खागा ना, जिद नू कहेगा मेरे पे कोनी खाई जा, फिर पूछूंगी मैं उसने। अच्छा। हाँ। फिर तो ठीक सै। अरे न्यू कहूँ थी बाजार में चालण की कह था मेरे बाबू, स्याल सुल ल्याणा है के थारा भी नहीं? मेरा स्याल है? और? बेटी रहण दे, मेरा तो पड़्या सा ना, मैं तो वो ही ओढ़ लूंगी। मेरे तो मेरे बाबू नू बोल्या, हाँ। तो बढ़िया सूट दुआ के ल्याऊंगा, स्वेटर दुआ के ल्याऊंगा। तू चुप रहा कर, तन्ने ना बेरा तू किस तरीके ते, किस ते के बात करनी चाहिए तन्ने। कै बार समझा रखी है मन्ने तू? देखिए माँ, या तो नुए गेल पड़ी रहे है। देख ले माँ, समझा ले इसने, मैंने कई बार समझा रखी है, सुसरा लागे वो तेरा। तो फिर के बात होगी, बाप समान है, एक अच्छा। मैं चीज दुआवा तो ना लेऊं माँ, नू बताइए। तो उसकी गेल बाजार में जाके तू चीज ले आवेगी, हैं? मैंने कह दी, जद बाप पे समान हो गया तो बेबे, आपे घर अपना बापू सामान दुआ के लाया करता, जद कोन जाया करदी तू बापू तो के? बाप बाप देख्या जाया करे, सुसरा अर बाप में फर्क होया करे, और वो सुसरा भी देख्या जाया करे किस हिसाब का से। ये भी इसी की मैं बात कोनी, न्यू कहा करे, बाप तो बापे हो से, हैं? और इसने थोड़ी सी बस मजाक करने की आदत से, दिल का बुरा कोनी हो। माँ, मैं दिल का बुरा ना बताती, पर फिर भी एक अदब तो रहना चाहिए बहू ने। और माँ, एक बात बताऊं, तू तो जमा भोली रहगी, मेरा बाबू देश बनिया का तेज से। तू कौन सा जमाने में जी रही है माँ? आजकल सुसरा बहू भी माँ बाप बेटी की तरियां रहवे हैं। न्यू तो ले बेटी होया कर, न्यू कहा कर धर्म की बेटी होया कर। उसके माथे की तोड़ी तो को लिकड़ दी, देखिए माँ। मैं बताऊं, हिसाब तो रह ले, कि मैं नहीं तो रहन फालतू की बात। मैं तो हिसाब ते ही सूं। बेटी, कोई बात नहीं, फिर तू अशोक गेल जाके ले आइए स्याल सूट साट, वो दुआ ले। ठीक से ना, माँ। ना, या तो सुसरे की आंगली पकड़ के जाएगी। ए माँ, आज तक कदे मन्ने एक ओट तागा भी को दुआ के लिया ना, बावली बेटी। मानो किसे सूट दुआ। तू नू बता माँ, मैंने के नू कही थी, बाबू मन्ने यो सामान दुआ के लिया। आप क्या था, जद मैं बोली, चाल पड़ांगे बाबू, माँ ने भी ले चलूंगी, मैंने के मैं बुरी कही? एक बात बताऊं, साथ तू बड्डी, समझदार तो होना चाहिए तन्ने, पर तेरे में तो दिमाग का भोरा भी कोनी है, तन्ने तो न्यू कोनी बेरा, अब कौन किस तरीके तर के बात कहण लाग रहा से। ए बेटी, न्यू कहा कर, बड्डे तो बड़े भी घणे से, ठीक से, फिर समझदार तो छोटे भी हो जाया कर, जरूरी कोनी बड्डे हो, छोटे भी समझा दिया कर। फिर के कहना चाहो माँ, मैं समझदार कोनी? ए बेटी, तू से ना, मेरे तै भी भोली पड़ी सै नू तू। ठीक है, रेखा हूँ तो सही कहण लाग रही से। ठीक सै माँ, रोटी बनाऊं मैं फिर। आजा, खा ले गरम गरम। खा लेगा आप, उसकी बाट इसने खुआऊंगी। आजा। इतना सा भी दिमाग का कोनी इसमें। अगले या बात कौन सा किस पर के डाल के आना है? बिना बात की बात करे। ज्यादा कोनी कहूंगा। अभी मैं बड़ी समझ दे, समझदार थी। कितने समझदार हो ना, इन्हें न्यू कोनी बेरा कौन सा माणस किस तरीके से तेरा हाथ मारण लाग रहा है, इन्हें न्यू कोनी बेरा। लुगाई ने न्यू जाण होया है, अब कौन सा माणस किस तरीके से तन्ने टच करण लाग रहा है। हाँ, हाँ, इसने कोई किस्सा कितना मीठा बोल ले या वो बुरा लग जा है। इन्हें ये ज्ञान कोनी और बड़े बड़े। कोई बात नहीं। ज्ञान होगी। झाडे में तो इसी लकड़े कोन्या, इतने सुखा ले इस गापे ने। तुम बने एक दूजे के लिए, के करे रेखा? काम लाग रही हूँ बाबू। अरे तू काम क्यों करया करे? तेरी सासू पा काम करवाया कर। अच्छा, ये मेरी माँ काम करण जोगी रह रही सै? अरे उसका के हाड पाट रहा सै काम करण नै? दाऊ पड़ी सै खाण लाग रही, मचड़ मचड़। आज तक काम करदी सुथरी कोन लागे। बाबू, जिसका जो काम है ना, वो ही सुथरा लाग्या करे। अर मैं तो थारे ते भी बार बार एक ए बात समझाऊं, थोड़े हिसाब ते रह्या करो तम। भूंडा लागे सै। किम्मी भूंडा कोनी, हिसाबे सै, बता के गलत हिसाब सै? अच्छा रे, या कोटी, या कद ले आई? म्हारे घर ते ले आई थी बाबू। रे तो सुथरी ए बहुत, या तो मन्ने दे, मेरे सुथरी लागेगी। बाबू, तमने कती ए शर्म ना आंदी के कहंदी होणी, तम के कहण लाग रहे सो? कती ए न्यू कोनी तम किस ते बात करो हो? रे, किस ते बात करां, अपने घर ने बात करां सां, हैं? के दूसरे ते बात करूं हूं मैं? हाँ, तो बेटी हूं मैं थारी, और इज्जत करूं हूं ना, तो इज्जत करवाणी सीख ल्यो। अरे, के बेटी होती? आप ही तुम भी आण दियो आणी सा, को साल दो साल का फर्क सै, और घर में रह सां, सुथरी रह्या करो नू। हाय बाबू, किसी बात कहण लाग रह्या सै? 2 साल का फर्क सै थारे में अर मेरे में। और तू, मैं हूँ साल डेढ़ साल बड्डा। फिर एक बात बताऊं तने, तू नू चिंगरिया ना करे, मैं देख कितने प्यार ते बात करूं तेरे ते। बाबू, मन्ने इसे प्यार की जरूरत ना सै, और मेरे गेला घणी फालतू बकवास करी है ना, तो ये डोगा या तेरे हाथ में ना, मेरे हाथ में, मैं सब कड़ में जचा दूंगी। बतेरी वाली बाबू वाली। नू नाराज नहीं होया करे सै। हाँ। हैं, मैं देख तेरी इज्जत करूं तो तू मेरी इज्जत कर। मन्ने कोनी इसी इज्जत की जरूरत, ठीक है? अदब ते रह लिया कर, गाम समाज में रहना, न्यू भी देख लिया कर। तू क्यूकर रह अर किस तरीके ते रहण लाग रहा है? गाम में कोई किमे कहणी है कोनी। Our new कोई बहुत बढ़िया हो ये तो। तन्ने कौन क्यों कहेगा? हमने थूके हैं लोग। अरे, तमने कौन कह सै, उसका नाम बता, मैं देखूं कौन सा वो इसा। हाँ, तू देखा, अपने आप पे ने देख ले तू, ठीक है? एक तो अपने पहरावे ने बदल ले, और दूसरी बात, मेरे ते इस तरीके ते बात करने की जरूरत नहीं सै। बतेरे दिन बर्दाश्त कर ली मैंने। मन्ने ये सुथरे लागे सै, और वो कुर्ते पजामे सै ना, कोन बढ़िया लागदे उनमें का, बेरा ना किसा लागे मन्ने तो। और ये पहरे पाछे तो नू लागे अप टू डेट जम्मा। अप टू डेट जम्मा। जम्मा शर्म तार के धर राखी सै, कती न्यू कोना देखदा, क्यूकर रहना चाहिए, क्यूकर ना रहना चाहिए। देख ले, छोरे किम्मी कोन कहंदे, बाबू एक नंबर का शौक तू का बाबू, ये पहरया कर। हाँ तो छोरा ने थारी हकीकत का बेरा कोनी ना, किन लाइन पर चाल रहे हो तम। जो उनने जाण पटगी ना, तो शर्म के मारे नीचे नाड़ झुक जाएगी उनकी। तू भी बावली ए सै, छोरा छारा नहीं बता के ढाल की बात। ये तो अपने आपस की बात सै दोनों की, तीसरे ने बेरा ही नहीं पाड़ना चाहिए। ना, मेरे कोई आपस की बात ना बाबू, ठीक सै, तू अपने जिसी सब ने मत ना समझे। रे घणी गरम ना हो, आइसक्रीम ले दूंगा, वो खा ले। मन्ने कोनी आइसक्रीम की जरूरत है, अरे बड़ा फालतू बकवास मत ना करना, गट्टा ना जांगड़ दूंगी, लिकड़ ले आड़े ते। तेरे से नहीं बोलने की जरूरत नहीं सै। कोई बात कोनी, काम कर ले, मैं जा सूं, नाराज नहीं होया करे। अरे आज तै न्यू बोल पड़ा मैं, तारा पाछा बोल मत ना जाए, मैं नू को घेटी पे बुड़का भर लूंगी। और इसा काम करया करें के? बता। बेहुदा किते का, कती शर्म कोनी आंदी, जितनी नरमाई ते खींचण लाग रही है ना, उतना ऊपर न चढ़ता जाण लाग रहा सै। अरे मैं भी तो नरमाई ते बोलूं सूं भाई, अपना सै, घर में सै, सब ना प्यार ते बोलना बस चाहिए। बाबू, प्यार ते बोलना चाहिए, सीख रख्या तेरा प्यार मन्ने। कती न्यू कोन देखदा तेरे बालकां की के इज्जत सै अर के कोन्या, उन्हें जाण पटगी ने फांसी खा खा मर जाएंगे। और तेरा बाबू इतना गंदा है। जिक्रा ना करिए, तू जा काम कर ले। काम कर ले। हाँ। करूँ ए सूं मैं तो काम, तू भी अपने हिसाब ते रहा करे। अरे हिसाब ते सूं मैं, फिर मानना तो कोनी। या भी सै ना, नू मारनी ढांडी ढाल चिंगर ज्या सै, बेरा ने के हो रहा सै। नू कोनी, अक दो बात आराम ते प्यार की कर ले, बता के बिगड़े सै। या तो सै ना, नू ही नाराज हो जा सै, और बडली चोखी सै, उस ते बतलाऊंगा, वा मीठी मीठी बतलाओ सै, इस ते टाल कर दूंगा बतलान की, और के करूं। वाह, आस का आटा में, मैं कोनी आऊं, और मेरा आगे तो घणे फालतू चलत्तर करे है ना, तो इन टांगा में जान नहीं रहेगी, अपने पायां पर चाला ना, पायां चालण जोगा नहीं छोड़ूंगी। कोनी बडली छोड़नी तो काम की, बडली ठीक सै, बेरा ना कड़े जा रही। कितनी देर होगी मन्ने बाट देख दिया। बेरा। मंजू। हाँ बाबू। अरे, कड़े जा रही थी, कितनी बार होगी? घेर में जा रही थी बाबू, सारा काम करके आई घेर का। करया ही ना? हाँ। अरे काम ना करया कर, तेरी सासू ने भेज दिया कर। तू क्यों काम में पिड़या करे सै? बहू क्या खातर ले राखी बाबू, काम करण खातर होया करे हैं। सासू पे काम करवाऊंगी के मैं भी? मेरा राज में तो ऐश करो तमी, काम करया करें के? ऐसे सै बाबू, इब घर का काम तो कराएंगे। बाकी तो खाली बैठे रहा हाँ। तामी काम करो ना जी, मेरा जी दुख पाओ सै, हैं? आज देख, तने ले गया था ना शॉपिंग खातर, देख ले के बढ़िया सूट देख ले मैचिंग का, और चुन्नी या तो गजब की लागे सै। बाबू, इब तो हद पार करण लाग रहा है। अरे, मैं तो सही कहूँ सूं, और चाल पड़ांगे, फिर और दुआ लेऊंगा। तो फिर तो दूर ते भी तो बता सके है। अरे, मैं तो नू देखूं था किसा सै कपड़ा। तो कपड़ा वपड़ा दुकान पे कोन देख्या था? मन्ने तो हाथ लगा लगा के देख्या था। जित दाव कोन देख्या, उड़ै अंधेरा हो रहा था। अरे एक काम और करिए, इब का चल रहा है ना, ते मुंह मां के लाया करे ना वो पाउडर पाउडर, क्रीम क्रीम, वो भी ले आइए। शर्म कर ले बाबू, बोड़िया सूं तेरी, बहू सूं इस घर की। अरे तो मैं कद कहूं सूं, अरे पल्ले पल्ले ना करया करो, नू ताण के खड़े हो जाए, क्यों हाथ दुखण लाग जाएगा। कती शर्म उतार दी बाबू, मैं तो एक बाप बेटी का रिश्ता निभाण लाग रही हूँ और थामे जमा इस तै ऊपर नै जाण लाग रहे हो। थारी तो गलत सोच है, के बाप बेटी होती, अब मैं सूं खुले विचारां का आदमी। बाबू, तेरे इन खुले विचारां नै ना बांध के राख लियो, नहीं तो ये खिंडे खिंडे हांडेंगे। या किसी बात करे मंजू, नाराज नहीं होया करे सै, प्यार तै बोल्या करे सै। नाराज होण की तो बात सै। ओ तेरी के, देख मैं कितना प्यार तै बोलण लाग रहा सूं, अर तेरी बड़ाई करण लाग रहा सूं, तन्नै मेरी बड़ाई करनी चाहिए। तो ये प्यार बड़ाई ना बाबू, मन्नै कोनी चाहिए। देख ले भाई, मानना कोनी, मैं गलत आदमी ना सूं, हम सोचो उसा कोनी। गलत तो हमनै भी कोनी दिखदा, लक्षण बताण लाग रहे हैं। अरे लक्षण नै बता, मन्नै के गलत करया सै? बूझी सै राजी खुशी की। तो राजी खुशी नै बाबू तन्नै दिखदी कोनी, तेरे घर में रही, अरे काम करदी हांडदी। बेरा कोन, शर्मांदी ना बतांदी हो, हैं? बताण नै है बाबू, तेरे बेटे नै बता दूंगी मैं, राजी खुशी नहीं होगी तो, किमे दर्द हो, दिक्कत होगी तो। अरे वो पावां तो कोनी घर में टेम पे, बेरा ना कड़ै हांडी जा सै, ये मन्नै तो घर की सारी संभाल राखणी पड़े सै। काम करण तो जावेंगे बाबू, इब घर नै क्यूकर बैठ जा? अरे काम करण जा, जिद्दे तो मैं बूझूं सूं। तो ध्यान भी रखे वे म्हारा। अर छोरे तो बड़ाई करे है मेरी, अक बाबू ना सारा घर का ध्यान रखे सै, किसे नै दुख कोन पाण दे। बाबू, जिसकै ब्याही आई है ना, ध्यान वे रख लेंगे, और फालतू बात ना करो मेरे गेल। मैं फालतू बात कोन करदा मंजू, तू समझे कोनी। देख, मैं देख कितना लाड तै बोलण लाग रहा सूं। मन्ने को बाबू, अपनी हद पार ना करे। अरे, माँ ए। सुन तो सही। ए माँ। ये देख जी, या भी सै ना। अरे क्या हतरा बोल रहा है उसने? माँ ए। ए माँ। बताने की जरूरत के? देखिए माँ, बाबू ने तो जमा शर्म तार के धर दी। इसनै काम था, मैं तो के बात? रहण दे बाबू। डट जा। अरे डट जा। माँ, कदे तो नू हाथ लगा, कदे नू हाथ पकड़ा है, नू बता के तुक सै यो, बहू का हाथ लगाण का। अरे बताई थी मखा यो बढ़िया सै कपड़ा। शर्म तो कोनी आंदी होगी, हैं? शर्म बूढ़े बड़े। इन्हें कोनी आंदी शर्म, इन्हें न्यू कोनी बेरा तेरी बेटी सै के सै, लुगाई बनाण नै हो रहा सै कती। तामी तो गलत समझण लाग रही सो। गलत कोनी बाबू, समझ में मेरे ही भाई है, रेखा ठीक कहा करदी। हाँ, पढ़े लिखे सां, पढ़े लिखे वाली बात करां सां। फिर पढ़ा लिखा तो संस्कार भूल गया के, सुसरा सै न्यू भी भूल गया के? ना, ना, पढ़ा लिखा है ना तो इन्हें बहू धोरै सवा दे। अरे, क्यों बोलण लाग रही सै? अच्छा, बोलण भी ये लाग रही इसके। और के, देखिए के इसी तरह बोल्या करे के? ना, तेरे ढाल बोल्या करे सै। अरे मैं तो किम्मी कोन कहंदा, थारे खा नुए फतूर बढ़ रहा है दिमाग में। किमे कहंदा भी कोनी बाबू, और इसतै ज्यादा करे भी के, घर के कहेगा तू? अरे किम्मी कोन कही, तमने तो तेरा बहम हो रहा है। तेरा तो किमे बिगड़ा कोन गा, और घर में माणस मरवा देगा। जब उन छोरा धोरै या बात चली गई ना, तो तेरी हड्डी हड्डी ने खिंडा देंगे। अरे के कहण लाग रही, बालकां का जिक्र कोन करना किम्मी। तू तो बावली हो रही है। हाय, फिर तो ये बहुत साची कहण लाग रही है। बीच में ना तन्ने शर्म ना साची बोल रहा। अरे बाहर की, अरे छोड़ दे। ना, तू छोड़ दे, अरे छोड़ दे, अरे बाहर की, अरे। ना, मैं छोड़िए मत ना, मेरे नाम के भी कर दे दो चार। अरे बाहर की, अरे बाहर की, बाहर करया। आगे के मैं समझ में कसर रही, जवान नहीं हो रही किधर मैं। अरे छाणी मैं किम्मी कोनी कहूं, आज पाछे तेरी काली का मैं नाम भी कोन लूं। ना, मैं फेर कहेगा। ना। सोच लिए। इस घर में तेरा और जिस तरह बड्डे रहा करे ना सुसरा, उस तरह रहोगा। हाँ। और बैठक में बाहर। हाँ, बाहर। जा भीतर बड़ जा, तो तेरे गट्टे न काट लूंगी। ना, ना। और आज आ लेण दे थारे बेटे ने, जाओ ना, आगे नहीं बताऊं तो। ना बेटी। ए बेटी। बेटी, ये ना करी जिक्र किम्मे भी, मैं आज पाछे ना ही कोन लूं। आज तो इस बुड्ढे के मुंह तै बेटी नहीं लिकड़ी, और आज देख बेटी, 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 बेटी लाग रहा है। दो डंडे लागे हैं, जब तेरी अकल ठिकाणा आई सै। माए, थोड़ी कसर रह रही है, और मार, नू कोनी मानना यो। समझ में आ गई, अक दो चार और धरूं। धरे दे ना माँ। ना स्याणी, तेरी काली गां सूं, हैं? बस मेरे समझ में आ गई। अरे बेटी, मन्ने माफ कर दो, हैं? मेरे गलतफहमी हो रही थी, अरे वा मेरी दूर होगी, ठीक सै ना? तो गाजे ते दूर होगी बाबू, थारी तो गलतफहमी है। मैं उस दिन के समझाण लाग रही हूँ, तो 16 साल का बण्या हांडण लाग रहा सै। यो मेरा चश्मा चढ़ गया था, मेरा समझ में कोनी आई। आज पाछे से मैं धोती कुर्ता पहरया करूंगा और आराम से जिस तरह और माणस रहे ना, बड़े बूढ़े, उस तरह रहा करूंगा। और भाई, इज्जत करया करूंगा थारी। अच्छा, या बात पहले ही सोच ले ना, तो इन बहुआं की नजरां में गिरे रखो नहीं इतना, और उन छोरां ने बेरा पाटेगा, तो और क्या इज्जत रह जाएगी तेरी उनका स्यामी? स्याणी, छोरा का जिक्र ना करिए, और नु कहा करे हैं, सबेर का भूलोड़ा सन आ जाने, तो भूल्या कोनी हो। मैं मेरी गलती मानू, कान पकड़ू थारा आगे। बाबू, जब तन्ने म्हारे बारे में गलत सोच लिया ना, तो तेरे ते गिरा होड़ा और घटिया इंसान है कोन्या कोई। बेटी, किम्मी का एक कस्सी गेर ची, 100 कस्सी गेर, मैं थारा कसूरवार सूं भाई। किमे सजा दोगे ना, वो मन्ने मंजूर सै। अर कपड़े लत्ते तै किमे कोनी हो बाबू, जो अच्छा लागे ना वो पहरो, नीत का फर्क होया करे आदमी में। मन साफ होणा चाहिए। हाँ बेटी, ठीक कह सै। हैं, आज मेरे समझ में आ गई, अक आदमी की नीत साफ होणी चाहिए, ठीक सै ना? ना बाबू, कसर रह रही है तो बता दिए, आण दिए थारे बेटे और थारी सोड सी भर देंगे। ना बेटा, ये रहण दे। जिक्र ना करियो। छोड़ इब इस बात ने। अरे तम काम कर ल्यो भाई, मेरी चाह तो बाहर नै ले आइए, ठीक सै ना? ना, उरे परे बैठ के नै बाहर नै ले आइए, पहले ढंग से रह लेंदा तो ये ना उस दिन की समझाऊं थी, इस लुगाई को समझ में नहीं आई। तो मन्ने के बेरा जीजी नू करे है, मन्ने बताई तो थी, बाप बेटी का रिश्ता निभाया करती मैं तो, मन्ने के बेरा इसके नीत में खोट।